कोई ए बीनणी, थारी नणंद आयोड़ी है नी, ने राते कोई वियो तो ए थेलो लेने बेन बारे कीकण बैठी है, दिन वधियो टेम? अरे कोई कहूँ भाभी जी थाने, काले तो रोळो जोरदार मचियो। बात यूं वी कि मारी नणंद है नी हाथणियों रे हाथे बाजार गी, जो दोई टिंगरियों छोड़ने गी अठे घरे। जको है नी टिंगरिया एड़ो उधम मसायो ने वो नैनको तो थाने ध्यान है, वो तो कोई मस्ती तो करे कोनी, बाकी वो तो पड़ियो पड़ियो रोवे ही रोवे, रोवे ही रोवे। ने मारी हऊ मने के ले थोड़ी देर सोरा ने राख। मैं क्यो, ओहो, मऊं तो कोनी रेवे सोरो, हैं? थे दोई माँ बेटियों बैठी बैठी हुक्म हलावो, भाभी, सब्जी आ बणा दीजो, पुड़ियो बणाजो, दाल चावल ने रायता ने वो बणाजो ने खीर मालपुआ, कोई कोई बताओ। थे तो होटल में बेवो जी तो ऑर्डर देवो, हैं? ने मैं अठे छोरा ने राखां ने बहूं, तो मारे पछे रोटी रो टाइम मोड़ो नी वई? हैं, मैं पछे कतरा 12 बजे हूँ। मैं तो कह दियो, रसोई में तो मनीज घुसनो है, बाकी तो कोई हाथ लगावे कोनी। तो मैं तो मारे टाइम माथे रसोई में वळूं ने मारो काम करूं। हैं, कड़े 12-1 बजी जब तक यूं नी कोई के आईन थोड़ी मदद भी करावे। जण मैं कां वास्ते राखूं सोरा ने, मैं तो नटगी। पसे मारी हऊ हुदी ने दुखी वेगी। अरे अठीने वा सोरी नानी नानी करे, ने अठीने वो सोरो उआ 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 इस टकियो। जको पसे कोई मारी हऊ मारे नणंद रे फोन माथे फोन, फोन माथे फोन लगावे। ने बेटी वाली मारी नणंद फोन ही कोनी उठावे। पसे काई हुयो? पसे कोई दिन वधियल टाइम मारी नणंद आई घरे। पसे मारी हऊ आडे हाथ लीधी। पसे बोली के अरे थने कोई टाबरों री फिकर है के कोनी है? बाजार में गी जको बाजार ही खरीदने आई गी के कोई किदो कोई इतनी देर। पसे नी दोई माँ बेटियों कोंजरी जी। हासी इस कोंजरी जी। वा के के माँ नोनी है, नोनी कन छोड़ेन गी, नोनी कने, नोनी ध्यान नी राखी जे कोई। तो माँ के के हाँ क्यों नोनी वास्ते अठे, हैं? नोनी क्यों ध्यान राखे? तू राख थारे औलादों रो। नोनी तो थाने मोटा कर दिया। अन बीजा ने कई बातों वी, कोई कोंजरी जी, कोई कहूँ। ने पसे मारी नणंद ने आई री, जको फोन कीधो पामणा रे, ने केवे के मने अबे रा अबे लेवा ने आवो, ने थेलो भरियो ने आन बैठी बेन ने माथे। थोड़ी देर पामणा रो फोन आयो, पामणा तो कहे कि मैं तो 2 दन वास्ते बाहर गियोड़ो शहर। जको अबे थू थारे 2 दन थारे पीर इस रे, पाछे आऊं लेवा। जणीस बैठी थी बारे। मैं कतरी दूर देखी, मैं क्यो थेलो लेने बारे बैठी न बैठी क्यों, एक खवा माथे तो ले लियो छोरो ने आंगली पकड़ा दी छोरी ने, ने बैठी बैठी ने पछे कितनी दूर होचियो, मैं के जाऊं ने पूछूं, पछे मैं क्यो भाई ए इनी तो री खराब घणी है, कटी मैं जान पूछियो तो मुंडे तोड़ाई ने बहूला, जको मैं तो मारे चुपचाप ऊभी ऊभी देखियो। पछे वा मईने गी, जण मैं मां गी ने मारे काम कीधो। भाभी सा, मारे तो अबार देखो फरमाइश चालू वे जाई, जो मन तो अबे काम घणो पड़ियो, मैं तो जाऊं घर में। ए भाई, नवरी तो मैं ही कोनी बैठी, काम तो मारी घणो है घर में। मैं तो क्यो 2 मिनट ले बात करना आऊं। कोई है के हैंग दिन घर रा काम तो यूं रियो वेवे। थोड़ी कटी बैठी बातों करो के जण थोड़ो जी होरो वे जावे, ने थोड़ो आपरो झटकी जाए। ठीक है, मैं जाऊं, मारे काम पड़ियो। बीनणी आगी। अरे उन्नी तो आदत है वातो लेवा री, ने थू बड़बड़ बड़बड़ बोल जावे। अबे हैं गांव में बात करिया। मन को ठा सासू जी, मन तो पूछ्यो न मत कह दियो। वाह बे, घर री वातो बारे करे, थने हतरा वार नाक वाडियो, बारे कोई कोनी बात करनी, घर री बात घर में बारे कोनी जानी चीजे। तो मैं को झूठ बोलती, बात वी जको की बस। वाह बे, तू जा रसोई में काम कर। तू है सत्यवादी, झूठ बोलती। तुम्हारी रोटी हाथे बनान खाओ, किनी हाथ री कोनी खाओ। 2 दिन रहूं हूँ, बस ये आवे लेवा ने तो मैं तुम्हारे जाऊं मारे घरे। अरे बाई सा, ओ कोई करो रे थे? आटो क्यों गूंद दियो? थाने ध्यान है नी, मैं तो आज पाव भाजी बना रही हूँ। देखो भाजी बन गई है, पाव सेक ने दूं तो फटाफट, भूख लागी तो मने बुला देता। ना ना भाभी, मैं मारो खाणो अपना बनान खा लूं। अरे काई हो गयो? थे रोज तो केवो भाभी ओ बनाओ, ओ बनाओ, जे पछे आज मैं क्यो थारी पसंद री पाव भाजी बना दूं। लो अबे फटाफट खाओ, अब घणी बनाई हूँ मैं, ये अलग अलग रोटी बीजी मत करो। नहीं भाभी, थाने अगर गैस पहला चीजे तो थे बना लो, बाद में मैं बनान खा लूला, मैं बस रोटी सब्जी बनान खा लूं। पर अबे सब्जी क्यों बनाओ? इतनी तो भाजी बनाई और इतना सारा पाव भी लाया। ना भाभी, अब पाव अब मैं नी खाऊं, पहला खावती, अबे नी खाऊं। और भाजी में भी नी ऑयली ज्यादा वेवे, मैं तो अबे सादो सिंपल खाणो खाऊं, मैं नी खाऊं। रिया। मैं इतो कियो कि पाव भाजी बणाई हूँ और पाव भाजी तो इन्होंने इतनी पसंद है, वे म्हारा हाथ रो कोनी खावे कोई, कोई हो गयो? अरे बीनणी, थने ठा कोनी है, वा तो है नी है ही नकटी। हाँ, वने तो री है नी नाक माथे बैठोड़ी स रेवे, ने वने अतरी आसानी री उतरे कोनी, री आयोड़ी है ने, काले री बात माथे, जो हाथे वणान खावे, खावे तो खावा दे आगी। सासू जी, 2 दिन वास्ते से न वे हाथे बणान खावे ने यूं अच्छो थोड़ी लागे। पीर में आया है ने, और पछे नी इतनी गलती उन्होंरी भी नी कोनी थी, जितो थे डांट लियो। नानी भरोसे छोड़ने तो जाईस टाबरों ने, मैं ही मारे पीर जाऊं जणे नी, मैं तो ने पूरा पूरा दन छोड़ने जाऊं मारी माँ कने, और मारी माँ पूरा दन राखे मारे छोरा ने। तो तू देख्या कोनी, ओ मार पोतरो अतरो वंटो कोनी है, ओ तो लई कनी कन रह जा, माँ कन राखे तो रह जावे। हाँ, नहीं ना टाबरिया केड़ा वंटेड़े है, मने हुदी न तल दी काले। सोरी तो सोरी न सोरो ने हैंग मने, मारे तो हुदी गला हुदी धाबगी मैं तो। हैं? ने इतना टाइम को बाजार में करे। री आई जण मैं तो बोल गई। अरे सासू जी, हुआ नी कदी कदी घरे आवे, हैं? अबे थे इनो जी मत दुखावो। अबे काले नी परसों तो लेवा ने आवे या पामणा। अबे थोड़ो राजीपो करो पो, ने 2 दन नी राजी खुशी रेवा दो। ने अबे वो आटो मोळ्यो के जो कीजो के नी, अनी तो जाडी जाडी रोटियों करने गायन पी दो, गायन रोटियों देणी स दीजो। हाँ बीनणी, बात थारी सही है। अब तो मारे भरोसे छोड़ने जाईस, मैं इस री री में घणी बोलगी। ले वा हाल मैं इने कहूँ। सासू जी, अबे वे तो रियो बळ रा है, वेरे कोई बोलेला, थे रियो बळजो मती। अबे थोड़ी शांति राखजो। क्योंकि आगे थोड़ी बेटी है, जितनी री थो में भरियोड़ी है के उन डबल उनमें भरियोड़ी है, इन वास्ते थोड़ी शांति से राखजो। हाँ, ले ले हाल। कोई करे रे छोरी, ओ आटो कई नु मोळियो? कई नी मम्मी, मारे रोटी बणाऊं रे, मैं रोटी सब्जी खाऊं। थारी भाभी पाव भाजी बणावे री, तू रोटी सब्जी खाई, थने तो पाव भाजी घणी भावे नी, हैं? ओ आटो रख दे, जको अनी तो थारी भाभी जाडी जाडी रोटियों करने गायन पी दे, अधिक मास हाले रे, कोई नी गायन रोटियों दई, ने तू पाव भाजी खा। ना माँ, मने नी भावे। मने ठा है के थने मारे माथे रियो आयोड़ी है। अरे तो थने ध्यान कोनी है, थारा टाबर मने कितना तळ गया। मैं तो हुदी न परेशान वेगी थी, जणु मैं घणा हाका कर दिया। वाह अबे, मारे भरोसे तो छोड़ने जाईस के। वाह अबे, अबे तू है नी, वो छोड़ दे ने हाल बारे हाल बैठ। अरे तपे ही घणो रसोई में, ने बीनणी आ थारे पाव गरम करने लावे, जो तू खा ले गरमा गरम पाव भाजी। ठीक है माँ, हाल। भाभी, मारे दो ही पाव गरम करजो, ज्यादा भूख नी है, गर्मी घणी है, जो इतो भावे नी। ठीक है, थे दोनों बैठ जाओ, मानसी ने भी बुला दो, वा भी खा लेला, ने बाबू ने भी थोड़ो बहुत खिला दीजो, ने उन्हें कुछ अलग बनानो है तो बोल दो, मैं बना लूँ। ना भाभी, अबे वो रात रा तो दूध ही पीला। ठीक है, मैं दूध गरम कर लूँ उन्हें। हाल बेटा, बारे हाल ने बैठ। माँ, मैं भी तो काल कितो बोलगी, मारी भी गलती है, मने इतो टाइम नी रहनो चाहिए। अरे हाथणियो हाथणियो बाजार गई ने घणा टाइम मिली, अबे हैंग हावरे जावे, जो इतना टाइम मिली, जो टाइम गयो जो वो ठा ई कोनी पड़ियो। ने अन छोरी ने फोन दीदो तो वा देखती नी कार्टून, जको फोन कन टाइम साइलेंट कर दियो, मन ठा ई कोनी पड़ियो, जो मन ध्यान ही नी पड़ियो, इतना फोन आया। मने मारी गलती तो हती थी माँ, मने भी माफ कर दे। कोई नी रा, गी बात ने घोड़ा ही कोनी पोछे। वेग्यो जो वेग्यो, ले हाल तू बारे बैठ। घर परिवार में एड़ी छोटी मोटी बातां होबो करे, तो कणी कणी गलतफहमियां दोई तरफ वे जावे, ने नाराजगी ने मिटावणो भी जरूरी है, नहीं तो रिश्तों में खटास आ जावे। तो आपने वो वीडियो पसंद आयो है तो इन्हें जरूर लाइक करजो, आगे ती आगे शेयर करजो। धन्यवाद।